भाई हमार ये बरा हमनी के बानी सन बेतिया नौतन प्रखंड में बहुत दिन के बाद हमनी के ऊख चिभे के मिलला। जो हमारे छोट भाई बाड़न सुनील यादव, इनका से मुलाकात भइला और यहाँ नासा मुक्ति के जो हम अभियान चलावे नी ओकरा बारे में चर्चा भी भइला। आ इनकरा करते देख ली ताजा एकदम ऊख चिभत सन, बहुत अच्छा लागला। बाबू तू नासा के बारे में का कहे के चाहत रह कि अभी के जौन युवा जनरेशन बा जो एबरा नासा करता ओकरा बारे में तू का कहे के चाहत थोड़ा बताओ तो। नासा के बारे में हम ये कहे के चाहता नहीं कि ये नासा कोनो भी प्रकार के नासा करी सब हानिकारक है। हाँ। शरीर के लिए। कैसे जी कि मान के चलिए कि हम 1 रुपया कमाए 5 रुपया खाए तो घर के मतलब जिसमें एथी बाटे वो कैसे चली। तो एक वजह से नासा कईल कोनो भी प्रकार के हानिकारक बा शरीर के लिए। नासा भी ना करी कोनो, बस अपन कमाई खाई, अपने घर परिवार के देखी और अपन शौक से रही बस। सुनील बाबू रहन हमसे के भाई आए सन थोड़ा सा बेतिया। अब बेतिया जाते समय में एगो गांव कौन है बाबू? बरियारपुर वार्ड नंबर 6। तब मुलाकात भइला हमने के ऊखो चीज भइल हन आ जौन हमसे के नासा मुक्ति अभियान चलायो नहीं सन इनका बारे में बाबू से चर्चा भइला और कहानिया सन की जौन अभियान बा उससे जुड़ आए वाला समय इनका गाँव में आयम सन आ जितना हमसे हो सकी प्रचार के माध्यम से लड़का लोग के बतावल जाए कि नासा ना करे के चाहे। अगर वो सब नासा मत करी, फिट रही, स्वस्थ रही।